जि'यां कि अस तुसें सारें गी एह् गल्ल पता ऐ कि कबूतर गी शांति दा प्रतीक मन्नेआ जंदा ऐ। कबूतर गी गै की शांति दा प्रतीक मन्नेआ जंदा? कां घुग्गी, गटारी गी की नेईं? नमस्ते जी, अज्ज अस इस्सै गल्ला पर चर्चा करगे कि कबूतर गी गै की शांति दा प्रतीक मन्नेआ जंदा। इक बारी दी गल्ल ऐ कि दो राजा युद्ध करने लेई आमने-सामने होई गे। दोऐ इक दूए दे जानी दुश्मन बनी गे। ते इक राजा ने अपने सैनापति गी आखेआ कि "जाओ सैनापति जी, मेरा कवच लेई आओ।" ते सैनापति जेल्लै कवच लैन गे, कवच च दिक्खेआ कि कबूतर दा आलड़ा हा। राजे दी माऊ ने सैनापति गी आखेआ कि "कबूतर दा आलड़ा कोई निं लाग।" ते राजा ने माऊ दा कहना मन्नी लेआ ते राजा बिना कवच दे युद्ध भूमि च आई गेआ। ते जेल्लै दूआ राजा ने दिक्खेआ कि राजा बिना कवच दा ऐ, ओह्दे मनै च खौदल पेई गेई। उस राजा ने अपने गुप्तचरें गी आखेआ कि "जाओ, पता करो कि राजा बिना कवच दे की आए दा।" जिसलै राजे गी एह् गल्ल पता लग्गी कि राजा बिना कवच दे तां आए दा कि राजा दे कवच बिच कबूतर ने आंडे दित्ते दे हे, कबूतर दा आलड़ा हा, ते राजा ने सोचेआ कि इक राजा जेह्ड़ा पंछी लेई बी जेह्दे मनै च इन्ना हिरख ऐ, ते ओह् अपने लोकें लेई, अपनी प्रजा लेई ओह्दे मनै च किन्ना हिरख होग। ते राजा ने युद्ध दा त्याग करी ओड़ेआ ते दूए राजा कन्नै दोस्ती पाई लेई। ते दोवें राजे कट्ठे रली मिलियै दूए दे साथी बनियै रौह्न लगी पे। अदूं थमां कबूतर गी शांति दा प्रतीक मन्नेआ जंदा ऐ। ते तुस चैनल सब्सक्राइब करी लैओ ते सुनदे र'वो एह् जेहियां होर गल्लां। धन्नवाद।